ସାଙ୍ଗ ଟୋକିଟା ଭଲ ଲାଗୁନି এই টুকি यार मोर बा दिया निया संपर्क पवन साथे उड़े जीवी मु ସାଙ୍ଗ ଏ ଯୋଉ ବିଲ୍ଡିଂଟା ଦେଖୁଛୁ हाँ ଏ ବନେଇବାକୁ କେତେ ସମୟ ଲାଗିଥିବ ओ बने के समय जे एपटू सेपटू जाए तोर जो जाए आखि पाउ सब दादा पो भाई रो माने मोर पवन साथे उड़े जीवी मु ଆ ସାଙ୍ଗ ଆ କୋର୍ଟରେ ଏଇନା ଗୋଟେ କେସ୍ ଚାଲିଛି ହଁ। ଆ ଜମା ସଲ୍ଭ ହଉନି तू मते कहनु कोर्ट रो 10 मोर डेली चाह पानी पवन साथे उड़े जीवी मु ଆ ସାଙ୍ଗ ଏ ଯୋଉ ବାଲିଅନ୍ତା ଆଡେ ଜାଗା ଗୁରା ବହୁତ ରେଟ୍ ହେଇଗଲାଣି अरे हमर टक्को पानी साई मंदिर सेठी गोटे बढ़िया जगह अछि बाबू किणी बोली आ ଆରେ ସାଙ୍ଗ ଏ ଯୋଉ ରାଧୁକୁ ଅଗାଧୁ हां ତା ସହିତ ଝଗଡା ହେଇଛି କଣ କରିବୁ କହିଲୁ? कौन झगड़ा है जीवन का साइंस 100 पिला पठौती ताको से बाडे देबे ଆରେ ତୁ ତାକୁ 100 ପିଲା ପଠେଇବୁ हां ଆ ତୁ ବା କାଲି ତାଠୁ ମାଡ଼ ଖାଇଥିଲୁ पवन साथे उड़े जीवी मु